आयुन के लिए पिलगा हम सिंगल मूवी रिव्यू यूट्यूब चैनल लोकपुरा गुडक जनप्रिय कोरियन चित्रपट युक्तम अदरगन आवे हाकिन गंगल जीवत्न पौलाघनतम कथा की वे हदिशीम दशक मे गंगना अभिहा सते मे पौले हुंसेवीन लमयाव अरगने मे पौले पुडिलम होयागण अनुमदर सूदा मिलतमें इधे फिल्म की विवरण कल लाइक कमेंट दागने इवगे मेवगे फिल्म रिव्यू दिगट दमे यूट्यूब चानेल के सब्सक्रैब कर दियागन पटागद्दीन पेन्नी विद्यागार परीक्षण वगैरह विद्याज्ञ दिन्नी मे विद्यागार दिब्ब रसायनिक द्रव्य बोतल वगैक दूविल वगैक पाल दिब्ब हिंद मेघ प्रधान विद्याज्ञ आगे सहायक आट कियनवा ये रसायन द्रव्य उक्म सिंक हलन गीला सहायक कियनवा सिंक बटेती हनगट हिंद रसायन द्रव्य ऐकट दाने हुदने गीला अब प्रधान विद्याज्ञ हेमकलाट अवलग्ना वस्ते सहायक विश्व रसायन द्रव्य हेम बोत लेकिन सिंक हलनवा ईट टीका दवस पास हनगंगे मोलवा इन दीवीरोन गंगे इन अमृत मोलवे तगना सामान्य मोलवेन तो मे मोलवाट गुडक अंतिबिंद दीवीरोन गुडक विशेष मे मोलवा दिह बलो इतनी ईट अवृद्ध हतर कट पितर पश्चिम मे सिद्धियावे गंगडो यगे तात हिबोंग हनगंगल पड़ी कड़ा दीवत्ते गंगडो गेन गुडक कमेगी कड़ेट बड़गन कावत् गंगडो एविला तुंदर निदारण अब हुंसेन मे आगे दूव कोच्चर दूर कथागरा गंगडो एविलावट मुनवेड़े दिब्बत आगे दूव गेन बलन हुंसेव इकोलेन वैसे गेन लमे मे आगे अम्म हुंसेव पड़ी कालिदम दालगी निंदमा गंगडो यागे दूवट गुडका दिखर गंगडो निदागने हिबोंगवित कीनवा कट्टिया दुंदने किलवा इकमंट दुंदने रोस्करा गंगडो गिहन दुंदने रोस्कर्ला इक दल्ली ककड़ाकर्गे साकड़दागन मेविलावे हुंसेव इकोलेर लापगा नमजोकियान यागे नंदगी तरंग एकबला टीवी नो नमजोकिया गंगडोगी नंगे मेहा कुरियान दुनिधी मे तरंकरण तरंकारण्य गंगडो मेविलावे यागे दूव पश्चिम गिहन अंगला दिब सल्यवाग दूट पेनला कीनवा एव एकतुगरा हुंसोट अलू फोन करंदी गेला अब इतने काशी तिब्बन दींद हुंसेव कीन ये काशी दीरण फोन गण बरी गेला नमजोगे तरंग हुंसेव यागे सीयर कथाकरण टीवी के बलन हिबोंग एतंटी गंगडोट पोडक एलियट का तागरण गंगडो एलियट गेट वस्ते हिबोंग गीनवा एट रोस्करण गेप दल्ले ककलाक तिब्बना एग गन पारिभोग्यागे पेमीडक कावगीलास गंगडो याग साकुदागत दल्ले ककल एलियट का अन्वास हिबोंग गीनो एग अरगन गिह पारिभोगिट दीलास गंगडो भीम दल्ले ककल अरगन पारिभोग्य इन दंडेनवा मेविला मुखदो दे पालमेट तीयनो दल हेमोम एनो एग बल गंगडो त्याग पारिभोग्य होयागन मेतंटे अनवा या दिन गंगहर तिब्ब पालमे मुखर दिल्ली तीन टीकेलाक नेक मोलवेक्के वतुरट अट्नवा कटे ताटक लंगट गिहन मेक दिह बलागनी गंगडो यालंग तिब्ब भीमकैन वतुरट दानवा इटवास वतुर हिटप सत उगे दिग पेन्देन भीमकैन वतुर अट्टगनवा एक दगल इतन हिटप कटिया तेकेक दीवा वतुरट दानवा अब ये सत ए विलावे इतने घीकी कट्टे तीन टीकेला गंगडो तकन मोलवेक्के तीन सत एक मेला इन दिह दूगने सता दगल मिनस इतनी दूला एक मे सदा मेनसुंग अलगन कनोदगल हेमोम गुडक बयान इध मेवन देवल मुकुदे टीवी बलबला हिट हुंसेव कड़े एलियन इक पाट गंगडो दूगन हुंसेवगे अति नल्लगन दूगने हुंसेवट मे कटे दूअ तेरम तिब्बे गंगडो मेम दूगने इक पाट वेटला यागे दूगे अतरन अब याय ततालगन गंगडो दिगटम दूगने टिक दुरा गंगडो दनगण या अलगन विनलामेगे तकल गंगडो गुडक बावेला हुंसेव इन दिह बलदि हुंसेव लंगट अर सतावि तुगे नट्टेन हुंसेव अलगन वतुरट पेनला पीनगने गंगडो याग दुव बेरगण कैगाहगन वतुरट पालन अब ये सता हुंसेव तरगन वतुराट पीनगने गंगडोट हितागण याग दुव नदूना गीने मे भीसुन सताहिंद हनगंगल पंदे हमकनेट इतनी नयन कर्ला रजेन मेदंट आरक्षक हमदा बटवेदा इधन निधारायम मे सता बिलगत् मिनसुम सीगल अमंगलोत्सवेदी नमजो नमील गीन हुंसेवगे नंदमाइदेना मेदंटे नवा हुंसेवगे नतीम हिंद अयलट कुड़ नमील नम गंगडोट तमा बेन्ने हुंसेव आरक्षागर गेरुना गेला मेलट दिब्ब दुख हिंद मेन हतर दिना पिस्सुनवागे ये विलाव बिम बेरली आड़ इधन टीके विलाव गेटवास मिदंट आरक्षक अंदमत रजे निर्धारी गुत्तिनवा या मिनसुट कथागल कीनवा अरसता इसलमेदि गंगलंग हिट बोट इन्नवन अत उत्साह गेला ये विलाम तव कट्टियातेंटवी दुम्मल गण्वा मालुआ दगपोट अत उत्साह गेब हिंद गंगडोर निलधारियाट कथागल्लगेन यागे अंगे ते सता गेवना गेला एक्कम निलधारीन गुडक कलपेलला गंगडो लंगट अवित याव अल्लगन आरक्षित बैकेट दागन इतनी नरगने गंगडो के पौलया तेपिट बस मिनस एक्केनवा मेला बस एक्क दागन अरगने अद्दी मे अमृत सतागन न्यूज तो गैपेनवा
न्यूसल्ट क्यूवे मे मालुआ गैवन मिनीट हनुनागत वैरस कदल तीन गेला मे हिंदम हनगंगावट हेम प्रदेश वैरस हदेगीन बैठ दुंगाल प्रसुक रटन कर इवगे मे सत अल्लगन हमदा मेहमु आरंभ करना इधन गंगडोवेतर कट्टी हॉस्पिटल अरंगाट बस डॉक्टर गंगडोट गीन याट परीक्ष हिंद ईलंग दस उदयन का मुकुदम खाने भाग इला अब गंगडोन मेवगना लोकवट इतने हिंद रेवनाट बस टीन कैम का खोरेन कनवा मेवला गंगडोट कोवा कोल्ले का आंसर राट बस गंगडोट हिता दरिता पुदम मुकद कोल्ले गे हुनसेव हुनसेव कथागल क्यूवे या कुनुकानुक वगे तनक इन्े इक्मेंट बेर गंड अब वेडवेलावा हुनसेव कथागरे मुखद फोन ने कट्टला आयागे फोन वेडगरेना गंगडोट हरिपुदुम यागे दुआ जीवत्लाइनगना या मेघना पउल अनीतना फिल्म के इलंट बेन्न हनगटे दुंग हनगीन इन मिनसुदे मेला वाहन आदि मनोहर देख दगल वाहन बेहला बटबिट बलो इक पार मार सतावे मेदेनो तलगन इरस मे सता दिन्नव अरगन कानूकट दाल अभो इतनी इतन मीट कली नरनाव मिनसुंग मिनी वगैगु पेन दिन सता इतनी गियाट बस इतनम कानूक हंगिलाटब उन्सो एलियटवि सता अरगनाव मिनसुदेन अरगटेनव अब मिनसु हेमो मेरल इन गेल मेदगी यह मिनी अलग तिब फोन फोन वेडदी गेर बल अब फोन वतुरगींद फोन वेडगरेना इतनी गंगड़ो याट दूगना को आरक्षक अंश यीना अब हुनसयोगी नम मरणी लयस्तुए तीन हिंद इला गंगड़ो कीपकता विश्वास इला गंगड़ो पिस्सुन कीवन गेल अब गंगड़ोट नम हद विश्वास यागे दूतमा फोन कथा करे गेल यह हिंदा मेल तीरने कर्ण अतनी पेन लगे कुहमारी हुनसयो होयागण हतर दिन हॉस्पिटल के पेनलायान हितागन वाटन एलियट विदगना अब इतने हिट नर्स के गंगड़ो की तमकोडे हिंद अंदरगा मेलमे पेनलायान तम हदंड गेल नर्स कैगहल मेड कथाकराट पास हतर दिन कुहमारी इतने दूल हॉस्पिटल के कापाकटा हॉस्पिटल के सेवक मेला अलगन पास दूगना अब ये वेदि गंगड़ो की तात गलवे वाहन कलगन कापाकट अभी तिटप हिंद मेला कुहमारी अंदमट मारगरगन इतनी पेनगना यहस हुनसेव हुयानोनगर बड़ता मेल के हनगंग दीन पेरास वाहन मगधाल सिम बलागन हनगंग वटेम दीन कानोल अमेव हुयान बड़ा अब मेल गुडकला हेवत हुनसेवगन किसीम ओडवा कंबूने इकपाट मेल सद्याल बट बिटल मे सद्या इतने हंगिला हेटम लमाई दिन मे कटी लमाई दिना दिन अतींद लमाई दिन्न हंगिला कुहमारी इतनी मेदेना केलीमिया मे गंगलग दिब कड़े कड़े इब्ब कड़े अतलट गि ए कड़े तिब्ब कैम वर्ग मेल बैगल्ट पुरगण कन्वर नदी दुपत लमाई दिन्नता कड़े कैम होरकाम मेवीट अवि इधन दिन्न बैगल्ट कैम पुरगन अपहूतनी अन्ना अब मेलट वैडुरा अन्न बुलांगे लमाई दिन गंगलगट गिस्तार सतावि लमाई दिना तलगना इधन हुनसेव होल महंसी कट्टी बुड क्वेगण गेल मेले कड़ेटेना कट्टी बड़गे हिटबींद नूल कदान कण अब मेल कैम गि हुनसोगा तिब्ब दुगट हुनसेव मेल लंग इनो वगे कट्टी मेलपेन इध मेतरे हुनसेव कानुए इदि आय तरसा कानूटेन हुनसेवट हंगिन्न विलावा तिब्बन तींद मे अनी लगम मेरन वगे इन सतावि तर अल्लगत लमाई दिन्न कानुए दाल अबू अन्नो हुनसेव लमाई दिन्न बलदि गलम सीय दीन गेल दगन एगम मे लमय तरगन या हंगिल हिट कानूट गि हंगेन इधन गंगड़ो कट्टी कथाकर इन्न को इकपाट मे दगन एलियन अरसता मेल दिह बलागनो एतकम हिबंग तुआको हिमीटरगन मे सताट विड़ीन मेकट मे सताट हुंदरम तरागी मेल हिट कड़े लंगटवी कड़े अने पत् पेर्न आपो हिबंग सताट विड़दिबड़वस सता बिम दगन वटन मेल कड़े अतुलेंदंग एलियटवी हिमीट हिमीट सता लंगट अवि दगना नमी लाय सताट विड़दिबड़वस सता इकपाट नगिटा गंगपत्र दूगना मेला दिगट विड़दीदिया पश्यम पलवगना अब टिक दुराद हिबंगे नमील गई दिन्नगम तुआको उरेनो ऐंद हिबंग सता विवरा इन गेला गंगड़ो की तुआको इलेगन अनीदन आभवेतनी अन्न गेलगेनो गंगड़ो याग दातर कथागर हिबंग दिगड़ सता पास इकपाट सता हिबंग इसराटेनो हिबंग याग तुआको सताट विड़तीनो अब ये तुआको तेवेदी उरलातमा तिब्बे सता इकपाट हिबंग अल्लगन पोलगा अल्लदानो अर तुंदना मेघदी बलागनिया हेमोगम तुआको उरला दिब्ब हिंद करगण दिया दिब्बेना इधन तमंगे तात नदून मे तुंदनाट गुडक दुग सता वतुट गिट बस गंगड़ो यागे तात लगटेन अब तात ये विद्य मेरल हिटी एवलांट आम कि गंगड़ो अल्लगण अब अनीदिन्न कुहमारी अतनी पेनलान इतनी अनीदिन्नवा हॉस्पिटल के पेनलगेप इकट पुलिस नोन हिंद नमील वेसलागन यागे आलू एक्व हमेन मे आलू वडगरा सन्वेदना अतने यागेनो हुनसेव कोलगत्त विलाव दंडोना
සමහර විට දුරගතන වාර්තා බලලා කෝල් එක ඇවිත් තියෙන්නේ කොතනින්ද කියලා බලා ගන්න පුළුවන් කියලා. ඊට පස්සේ මේ දෙන්න මේ ගැන බලන්න යාළුවා වැඩ කරන තැනට යනවා. හුන්සේයෝ කෝල් ගන්න නම්බර් එකයි වෙලාවයි තියෙන හින්දා මෙයාලා දෙන්න බලනවා මේ වෙලාවේ හුන්සේයෝගේ ෆෝන් එකට කොතනින්ද සිග්නල් ලැබිලා තියෙන්නේ කියලා. මේ වෙලාවේ යාළුවා මැනේජර්ගේ කාමරයට ගිහින් නම් කියලා එදෙනින් යනවා. ඒ කාමරේ තව කට්ටියක් හැංගිලා හිටියා. මෙයාලා නම්මිල්ව අල්ලගෙන පොලිසියට බාර දෙන්න තමා මේ විදියට මෙතනට එක්කගෙන ඇවිත් තියෙන්නේ. ඉතින් කට්ටිය නම්මිල්ව අල්ලගන්න එළියට එනවා. හැබැයි මේ වෙද්දි හුන්සේයෝ ඉන්න තැන නම්මිල් බලාගෙන හිටපු හින්දා කොහොම හරි කට්ටියකින් බේරලා එතනින් පැනලා දුවලා යනවා. කට්ටිය දිගටම පන්නගෙන ආපු හින්දා මෙයා පාලමකින් පහලට පනිනවා. මේ වෙලාවේ මෙයාට පොඩ්ඩක් අමාරු වෙන හින්දා හුන්සේයෝ ඉන්න තැන මැසේජ් එකක් දාලා නම්ජෝට කියනවා. නම්ජෝ මැසේජ් එක දැක්ක ගමන්ම ඒ කියලා තිබ්බ තැනට හොයාගෙන යනවා. මෙයා යන ගමන් මේ ගැන ගැන්ඩෝටත් කෝල් කරලා කියනවා. හැබැයි නම්ජෝ දුවගෙන යනකොට එකපාරටම මෙයාගේ ඉස්සරහට අර සතා දුවගෙන එනවා. සතාට දුන්නෙන් විදින්න හදද්දිම සතා නම්ජෝව පැත්තකට තල්ලු කරලා දානවා. නම්ජෝ විසියලා ගිහින් එතන තිබ්බ කානුවකට වැටලා සිහිය නැති වෙනවා. ඉතින් මේ වෙලාවේ ගැන්ඩෝ යොදාගෙන ඩොක්ටර්ලා පරීක්ෂණ වගේක් කරන ගමන් තමයි හිටියේ. ගැන්ඩෝ එදෙනින් යන්න ඕනේ කියලා බල කරපු හින්දා ඩොක්ටර්ලා මෙයාට සිහිය නැති වෙන්න බෙහෙත් අගයක් දෙනවා. මේ වෙලාවේ හුන්සේයෝ අනිත් ළමයාත් එක්ක එතනින් පැනලා යන්න හිතාගෙන එතන තිබ්බ මිනිවල ඇඳුම් ගලවලා ලණුවක් විදියට ගැට ගහ ගන්නවා. ඊට පස්සේ මේක එකගුණක් කානුව උඩට විසිකල්ලා රඳ ගන්නවා. හැබැයි මේ ලණුව තව ටිකක් උස මදි කියලා මේ දෙන්නට තේරෙනවා. ඒ වෙලාවේ අපහුව රසදා එන සද්ද හැරලා දෙන්න අපව ගිහින් හැංගෙනවා. සතා එතෙන්ට ඇවිත් ඌ මීට කලින් කාපු සත්තුන්ගේ යටකරු වගේක් කානුවට වමාරනවා. මේක හොරෙන් බලා හිටමු ළමයි දෙන්න ගොඩක් බය වෙනවා මේ දෙන්නත් අහු වුණොත් කාලා දායි කියලා. ඉතින් ගැන්ඩෝට සීයාවට පස්සේ එතනින්ටම නර්ස් කෙනෙක්ව අල්ලගෙන එයා හිටව බිල්ඩින් එකෙන් එළියට එනවා. ඒ වෙලාවේ තමයි මෙයා දැනගන්නේ මෙයා හිටියේ හොස්පිටල් එකේ නෙමෙයි වෙනම පරීක්ෂණ වගේක් කරන තැනක් කියලා. ගැන්ඩෝ වාහනයක් අරගෙන එතනින් පැනලා යනවා. ඉතින් පාලමෙන් පහලට පැනලා සීය නැති වුණු නම්මිල්ට සීය එනකොට එයා හිටියේ පාලමක් යට ඉල්ල ගන්න මිනිස් වර්ගයක් ජීවත් වෙන තැනක. එතන හිටු මිනිහෙක් තමයි නම්මිල්ල මෙතනට අරන් ගින් තියෙන්නේ. නම්මිල් මිනිහට විස්තරය කිව්වට පස්සේ හුන්සේව හොයාගන්න මේ දෙන්නා පිටත් වෙලා යනවා. දෙන්න යන ගමන් බෝතල් වලට පෙට්‍රල් දාලා පෙට්‍රල් බෝම්බ වගේකුත් හදා ගන්නවා. ඉතින් කානුව ඇතුලේ හැංගිලා හිටපු හුන්සේව එතනින් එළියට ඇවිත් බලද්දි සතා නිදාගෙන ඉන්නවා කියලා දකිනවා. ඊට පස්සේ මෙයා උදව් අරගෙන එන්නම් කියලා අනිත් ළමයාට කියලා දුවගෙන ගිහින් සතාගේ ඇඟවරණ නැගලා එයා කලින් රඳපු ලණුව එල්ලනවා. හැබැයි ඒත් එක්කම සතාවගේ පෙන්දෙන් හුන්සේව අල්ලගෙන එතනින් පැත්තකින් තියනවා. හුන්සේව හිතුවේ සතා නිින්දෙන්න තමයි මෙහෙම කරේ කියලා. ඊට පස්සේ මෙයා හැංගිලා හිටපු තැනට ආපහු දුවල යන්න යනවා. හැබැයි අර සතා ඒ ගාවම මෙයාගේ පස්සෙන් පන්නගෙන ඇවිත් ළමයි දෙන්නව ගිලිනවා. ඉතින් ඩොක්ටර්ලාගෙන් බේරලා ආපු ගැන්ඩෝ හුන්සේව ඉන්නවා කිව්ව තැන හොයාගෙන යනවා. මෙයා දකිනවා ඒ සතා කාපු මිනිස්සුන්ගේ කටුවගයක් කානුවක තියෙනවා. කානුවේ එල්ලා තිබ්බ රෙදි දිගේ පහලට බහිද්දි හුන්සේවගේ නම ගහපු ඉස්කෝල අඳුමකුත් එතන තියෙනවා ගැන්ඩෝ දකිනවා. හුන්සේව එතන ඉඳලා තියෙනවා කියලා ගැන්ඩෝ හයියෙන් කෑ ගහනවා. මේත් එක්ක මෙයාට එළියෙන් සද්දයක් ඇහිලා බලද්දි දකිනවා අර සතා කවුරු හරි කටේ හිර කරගෙන එතනින් දුවගෙන යනවා. ඊට පස්සේ ගැන්ඩෝ මේ සතා පස්සෙන් පන්නගෙන යනවා. මේක දැකපු නම්ජෝත් ගැන්ඩෝ එක්කම සතාව අල්ලගන්න දුවගෙන යනවා. සතා ගඟෙන් එළියට ආවට පස්සේ එතන හිටපු කට්ටියක් සතාට සීය නැති වෙන්න දුම් වගේක් ගහනවා. දුම්වල සරට සතා බිම් වැටලා අමාරුවෙන් කෑ ගහද්දි ගැන්ඩෝ සතා ළඟට ගිහින් සතාගේ කට ඈත් කරලා බලනවා. මෙයා දකිනවා කට ඇතුලෙන් අතක් එළියට ඇවිත් තියෙනවා. ඊට පස්සේ ගැන්ඩෝ ඒ අතින් අදලා එළියට ගන්නවා. හුන්සේව තමා අර පොඩි ළමයාවත් තුල්ලු කරගෙන ඒ විදියට සතාගේ කට ඇතුලේ හිටියේ. ගැන්ඩෝ අඬාඩා එයාගේ දුවට සීය තියනවා කියලා බලනවා. හැබැයි කොච්චර කතා කරත් හුන්සේව ඇස් දෙක නම් මැරියේ නැහැ. මොකද ඒ වෙද්දි හුන්සේව මැරලා තමයි හිටියේ. ගැන්ඩෝ නම්මිල් නම්ජෝ තුන්දෙනාම හුන්සේව තොල්ලු කරගෙන ගොඩක් ඇඬුවා. ගැන්ඩෝගේ හිතේ තිබ්බ තරහට යකඩ බටයක් අරගෙන සතා ළඟට ගිහින් සතාට ගහන්න පටන් ගන්නවා. නම්මිල් එයා ළඟ තිබ්බ පෙට්‍රල් බෝම්බ වලින් සතාට ගැහුවට පස්සේ ඒකෙන් සතා ගිනි ගන්නවා. ඊට පස්සේ ඌ එතනින් පැනලා යන්න හිතාගෙන ගඟ පැත්තට දුවගෙන යද්දි ගැන්ඩෝ මග රැකගෙන ඉඳලා යකඩ බටයකින් සතාට ඇනලා මරලා දානවා. ඊට පස්සේ ගැන්ඩෝ හුන්සේව තොල්ලු කරගෙන හිටපු අනිත් ළමයා ළඟට යනවා. ගැන්ඩෝ මේ ළමයාගේ පපුවට තට්ටු කරලා කතා කරාට පස්සේ පොඩි ළමයාට සීයනවා. ඉතින් හුන්සේවට ජීවිතේ බේරගන්න බැරි වුණත් හුන්සේව මේ පොඩි ළමයාගේ ජීවිතේ බේරපු හින්දා එදා ඉඳන් ගැන්ඩෝ මේ ළමයාව එයාගේම ළමයෙක් වගේ බලා ගන්නවා. ඉතින් ෆිල්ම් එක කොහොම තමයි ඉවර වෙන්නේ? ෆිල්ම් එක ඉවරනකල් බලපු හැමෝටම තැන්කියු කියලා කියනවා. ඒ වගේම මේ වගේ ෆිල්ම් රිවියු දිගටම බලන්න ඕන නම් අපේ YouTube channel එක subscribe කරලා තියාගන්න. එහෙනම් අපි ඊළඟ වීඩියෝ එකෙන් හම්බෙමු.